जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो आशा करत हों संगवारी हो आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। और हमन हा घूमू करके आ गे हन रतनपुर से। तो आज माँ घर रहे हन रात ला, घर जाए बर हो गए हन रेडी। ये देखो बैग पैक हो गए हवय। और पापा हा विभू ला पकड़े हो, अभी तैयार हो गए हे। तो अभी हमन घर जाए बर तैयार हो गए संगवारी हो। और माँ और पापा मन, जैसे कि आप मन पिछले वाला ब्लॉग में देखे हो, ओमन खेत में रहथे तो ओमन नहीं आए हवय। और दादी हवय वो रतनपुर में छोड़ के आए हन, तो दादी भी नहीं है। और एकदम सुन्ना सुन्ना लागत है घर ह, देखो, है ना। और भाभी बस हवय और भाई अभी खेत में हवय, काबर कि ईटा भट्ठा है ना, तो वहाँ काम चलत हवय ईटा भट्ठा वाला। तो भाभी और हमन बस हवन, और यहाँ पास भाभी हवय, टीवी देखत हवय, और हमन घर जात हवन, तो मत जा कहाथे ना। काय कहा? काय कहा कहिथे, जय जोहार कहिथे। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, हमन घर जावत हन। तो भाभी मत जा कहात हवय आज, लेकिन मैं हा जाहूँ कि जात हवं। तो एकदम भयंकर वाला सुन्ना लागत हे संगवारी हो, काबर कि दाई भी नहीं है अउ माँ पापा नहीं है अउ नान चन नोनी हवय सोए हवय अउ भाई भी नहीं रहय अउ माँ पापा मन भी नहीं रहय ना, तो घर ह एकदम सूना सूना लागत हे। पूरा बैकग्राउंड देख के लागत हे आप मन ला सुनसान। तो जात हन हमन भी, दुकान ला छोड़ के आए हन ना, तो ज़्यादा देर रुक भी नहीं सकन। और कार्यक्रम ही होथे त आए जाए बर लागथे संगवारी हो अपन मइके, तो कैसे आहूँ जाहूँ नहीं। और कोई कोई संगवारी मन बोलथे कि यूट्यूबर बन के त बहुत ज़्यादा घूमथे करके। तो जब कभी भी घूमे के मौका मिलही या निमंत्रण आही कहीं भी जाए आए के, तो जाए आए बर तो पड़हीच ना, मोर मइके रही, मोर सग्गे फैमिली रही, तो कैसे नहीं जाहूँ भाई। तो कुछ कुछ संगवारी मन ऐसी कमेंट करे रहिस हवय, है ना। तो ऐसी बात नहीं है कि यूट्यूबर बनहूँ तभे बस घूमहूँ। और मोर घूमे के दिन आगे संगवारी हो तो घूमबेच करहूँ थोड़ा सा। लइका मन थोड़ा बड़े होही और कहीं के भी इनविटेशन आही तो जाए लगही, आए लगही। तो चलो ब्लॉग में बने रहो आप मन हा। और ऐसी गलत कमेंट मत करे करो संगवारी हो, अच्छा नहीं लगे, है ना। और मोर मायके टूर कराए ल बोले हो ना, तो अभी तो फिलहाल नहीं करा सकव, नेक्स्ट ब्लॉग और कभी आहूँ ना तब कराहूँ, अभी थोड़ा जल्दबाजी में हवं। और हाँ संगवारी हो, और मोर मायके कौन गांव हरे करके बहुत झन संगवारी मन कमेंट करके पूछत रहिस हवय, तो मोर मायके हरे अमेरा, बलौदा बाजार के पास में हवय, 8 या 10 किलोमीटर बलौदा बाजार से, तो ज़्यादा दूर नहीं है मोर गांव से, तो यही पास में है। ओकर कारण कुछ भी छोटे मोटे काम होथे ना, तो आ जथन, पास में रथन तो घूमे टाइप से कुछ भी कार्यक्रम होथे या कुछ भी होथे छोटे से, तो जैसे बेटी माई के जरूरत पड़थे ना, तो हमन फट से आ जथन, नज़दीक में हन तो, बाकी मन नहीं आ सके, बुआ बहिनी मन ह तो। तो संगवारी हो, आप मन ला बहुत ज़्यादा कमेंट आत रहिस हवय, दीदी तोर मायके कौन से गांव हरे करके। तो फाइनली आज मैं बतात हूँ, बहुत झन संगवारी मन आप मन के कमेंट में रिप्लाई भी करे हे अमेरा करके। तो संगवारी मन ह खुद मोर मुँह से सुनना चाहथे कि कौन गांव हरे करके। तो मैं बतात हूँ, फाइनली आज मोर मायके के नाम अमेरा हरे, बलौदा बाजार के पास में हवय, है ना। तो चलो चलथन अब घर, अब एहर बैठ के इंतजार करत हे, देखो। ये सुन्ना सुन्ना लागत त नहीं रुकन कि कहात हे ना जी। माँ मन नहीं है त, माँ ओई मन नहीं है, एकदम सुन्ना लागत हवय। अउ दीदी ला अच्छा नहीं लागत होही, सुन्ना उहू लागत कहिके। अउ प्लस हमन हवन त काम वाम बढ़ जथे संगवारी मन के कारण, अउ उहू लइकोरी महू लइकोरी थोड़ा सा काम बढ़ जथे। अउ लइका मन दूसर जगह बहुत परेशान करथे ना, रोथे गाथे तो। तो चलो चलथन फिर घर, है ना। आए हन त एक ठन थैला रहिस हे, अउ एमा एक ठन बस सामान के संगवारी हो, देखो, कतना सारा थैला हे। जब भी आता देखने होथे मोर साथ, मतलब कुछ ना कुछ एक्स्ट्रा भरा देथे। ना पानी भरा दे। देना तो ना, देना। देना। टाइम होत राजा, शाम होत। तो संगवारी हो, हमन घर आ गए हन, है ना। पापा नहीं है, माँ नहीं है, घर में सुन्ना सुन्ना लागत है यहाँ भी। तो चलो, मोर आज के ब्लॉग आप मन कैसे लागिस कमेंट। तो संगवारी हो, हमन आ गेन गाँव ले घर। शाम के 5 बजत हे, उस समय 4:30 को, 4:15 कुछ निकलेन ना, अउ अभी पहुँच गेन। अउ भाजी लाए रहे हूँ मैं, हाँ, सरसों भाजी और तिवरा भाजी। ए देखो, ए करत हे, ए सरसों भाजी हे दादी। तो हाथ रखा है। और हमन आगेन गाँव ले घूम के, है ना? कहाँ कहाँ घूमने गया था दादी को बताया? हाँ, हम लोग छट्ठी में गए थे, हाँ, और घूमने भी गए थे रतनपुर महामाया देवी, है ना? हाँ बेटा, हाँ, ठीक। हाँ, अरे दे दादी प्रसाद लाया हूँ, है ना? ए दे प्रसाद हे, ए हा प्रसाद। ए लाइटर भी लाए हूँ किचन बर। लाइटर अब्बड़ गंवाथे के। नहीं लाते वो, ठीक, बाद में कहे बर दे। कहाँ घूमे जाबो तो समय मिली ते। लाए था हे। वो घंटी कहात रहे, वो नहीं मिला। आई, घंटी के हे सो। हाँ, वो बड़ बेर ले घूम घूम के सोचे हूँ, काय लेवा। अउ जेकर मारे किटकिट आवे, खड़ा होबे त। हाँ, हो, तन वो ये दे, देख ना। ये लइका खेलइया लइका। अउ शाम होगे ना, हड़बिड़ हड़बिड़, एक दिन में सब जगह घूमना। के साथ में वो। अब्बड़ सारा जगह एक तो वहाँ। पेम खजूर अउ ए हरे रखिया पाग। और एला का बोलथे, पंचमेवा बोली संगवारी हो, मस्त लागथे। नारियल और खोपरा से बने हवे, एला भी ले हव। अउ ए हरे प्रसाद महामाया के। और एमा ले किचन में। हाँ, 10 झन गे रहेन, 10 झन। दादी पूछत हे, के झन गे रहेन। ओकर नानी नाना त नहीं गे रहिसे। हाँ। तो चलो संगवारी हो, मिलथन थोड़ा देर बाद। अभी जस्ट घर पहुंचे हन। चलो प्रसाद और बांट के। अरे इधर बारिश बारिश बेटा, बेचारी मन बारिश बखरी में। चल तो हमर रूम ला देख के आवो। हमन बहुत दिन बाद गांव से आवत हन तो ना गंदू गंदू। एती छोटी दीदी मन नहीं है ना, देखो संगवारी हो, छोटी मन नहीं है, सुन्ना लागथे घर आबे त। देखो तिवरा भाजी के सुखाए के जुगाड़, शायद मोर पति करके गे गाँव गे हन तेन ओकर एक दिन पहले से, तो ऐसे ही सुखाते हैं, है ना। माँ घर ले तिवरा भाजी लाए रहे हन ते हा, तो जेकर घर भी बंदर आत होही ना, ते मच्छरदानी में इसने सुखाए करो संगवारी हो, एक नंबर जुगाड़ है। मोर रूम के मच्छरदानी ला देख ना, इसने सुखाए हवे तिवरा भाजी खोइला ला। तो चलो, तो संगवारी हो, देखो भाजी लाए हव, अब एल सुधारत हव, त हम सब्जी बनाबो ना बाबू, सुबह कन बनाबो तिवरा के भाजी मस्त। अब शायद लास्ट सब्जी होही, शायद ए मन ह फर लगे चालू हो जाही, काबर कि देखो फूल लग गे हवे। और ए हरे सरसों के भाजी, सरसों भाजी, सरसों भाजी कोन कोन बनाए हो कमेंट में बताहू। एती दादी ह हात दिन के राहेर बचे छे तेल छीलत हस ना दादी? हाँ हो। अब बाचे तेकर संग में नहीं, कहाँ से खाए हो? अब चना ला, चना ला, मछली ला, ये ला। इसमें जुगाड़ करके, है नी? मैं ह ना ताजा सब्जी ल देखथव त हर रांध देथव संगवारी हो, जल्दी जल्दी बनाए बर अच्छा लगथे मन। जैसे कि अब भाजी चले ही बनाहूँ अब सुबह किन, अभी त नहीं बनाहूँ, रात किन। बेटू ह खेलत हे दे, यहू भाजी तोड़े लागत हे मोर सन ना बाबू। विभू, ए देखो भाजी तोड़त हे मम्मी साथ। इसने बैठे रहूँ ना त काम करन दिही, ये नहीं, ये मोर तीर में नहीं रही त नहीं देवे। तेकर ले। तो चलो बने रहो ब्लॉग में, है ना। और वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। हाँ? नहीं के? हाँ, ओकर मन के पेपर चलत रहिस त नहीं गे रहिस मोर बहिनी मन हा। हाँ। कहाँ गाड़ी खाली 10 सीटर वाला करे रहिस हवय, 10 झन बैठे हन गे हन। देखो संगवारी हो, मोर बेटू ला सब्जी माख खेलत हवय, है ना? कतिस कति आगे बेंदरू ह। ए लड़का, पत्ता गोभी ल खेलत हस? गोल गोल हवय तोरे जैसे। विभू, ए विभू, बाबू, देखो मड़ियाल सीख गे ना, तो ओती बैठे रहिस तेती आगे हवय। तो संगवारी हो, चलो मैं यहाँ पास ला देखो कैसे रायता फैले हे, मतलब क्लीन करूँ, ओकर बाद खाना बनाहूँ। और रात के 7:30 बजे थे, बहुत टाइम हो गया हवे और बहुत ज़्यादा लेट से सब्जी लाइस हवे। मोर पति आज सब्जी बर गे रहिस हवे, पापा नहीं है तो सब्जी ला हवे तो बहुत ज़्यादा लेट हो गया है। और मैं तिवरा भाजी ल काट ले हूँ, 8 भी बज गए हवे, मतलब 8 बजने वाला है, 15 मिनट बस कम है 8 बजे बर, है ना। सब्जी का अगोरा म बैठे रहे हूँ, कार की बटर बस रहिस हवे, तिवरा, का बोलथे, राहेर के, तो राहेर के बटकर बनाहूँ करके, लेकिन अभी आइस हवे, वो भाजी ल भी काट डरे, तो भाजी खराब हो जाही, कट हो गया, तो ओला बनाना है मोला, काबर कि तिवरा भाजी या तो खोइला हो सकथे या बन सकथे सब्जी, तो ओला सब्जी बनाहूँ, कार की तिवरा भाजी सीजनल भाजी नहीं मिले, बाकी सब चीज़ तो मिल जाही खाए बर, लेकिन वो नहीं मिले, तो चलो मैं तिवरा भाजी ल ही बनाहूँ आज, और दाल। संगवारी हो, यहाँ पास में चरोहन के अन्ना दे रहे हो, चावल भी चढ़ा रहे हो। तो चलो एक साथ धो के चढ़ाए वाला चढ़ा दे हो। तो मोर बेटा बहुत ज्यादा रो रो के, देखो ये दे बहुत रोवत ले, रो रहा है, है ना? देखो मोर बेटू रोवत हे ना। तो संगवारी हो, ती दादी ह बनावत हे सब्जी मन ला, मतलब समेटत हे। और मोर सब्जी बनने वाला हवय और मोर लइका भी बहुत परेशान करत हे। और बचे हवय दाल और भाजी, तिवरा भाजी, ती दादी समेटत हे। काय बेटा, काय, काय? सो जा न बेटा, 8:30 हो गए, देखो, है ना? जा, सो जा। तो यहाँ पास बनात अपन बर मेथी के पल और मैं बनात हूँ तिवरा भाजी स्पेशल। और तो ये सोवन नहीं कि एकदम परेशान करा संगवारी हो। और रात के 8:30 से भी ज़्यादा हो गए, 9:45, 8:45 हो गए हवय, 9 बजने वाले हैं लगभग लगभग। और फिर मोर सब्जी बने नहीं है, है ना? ए, ए, करा बेदरू, सो जा, सो जा, सोना नहीं है, सोना नहीं है, बेचकू कहीं क्या, सोना नहीं है। और एकर पापा ह जस्ट गाँव ले आइस हे, दुकान खोलिस हे, दुकान खोल के जस्ट बैठिस हे, पापा के फोन आइस हे कि जा सब्जी लेके आ जा, मैं थोड़ा सा बाहर आया हूँ करके, तो सब्जी लेके आइस हे। ओकर बाद पापा के फिर से फोन आइस हे कि मोला लेगे ला करके, तो लाय ल गे, 1 घंटा भी हो गए होही, ज़्यादा भी हो गए 1 घंटा से, और अभी तक आए नहीं है। और एती मोर बेटा परेशान करत हे बहुत ज़्यादा ना बेटा। और दादी हवय अपन दुकान में, ओकर बड़ी मम्मी अपन बर रोटी बनात हे, राघव सो हे और रोवत हे बहुत। और चलो, हमर दुकान भी खुल हे, दुकान ला काकरो से बंद करवाबो, शटर ला, शटर ला बंद कर देबो। तो संगवारी हो, अभी रात के 10 बजत हे और मैं ह बाबू सेके बर चला हूँ थोड़ा सा आग। देखो, यहाँ पे चला हूँ गोरसी में और ओला थोड़ा सा सेकाई करूँ, ठंडी लागत हवे, थोड़ा सा सर्दी हवे और दूसर जगह से आए हन तो सर्दी तो पकड़े च रहिस ओला, लेकिन गे रहे हूँ तो जगह चेंज हो गया ना, तो थोड़ा सा गरम गरम गुनगुना गुनगुना लगही, इसे में सेकाई करूँ तो थोड़ा सा ओला सेकूँ।